सावरे छोरो घर में गिलियो तई अन तो बख्श करे छडियो। केर तो चवे चाचा इन सावण वारे छोरे के मां बख्श करे छडियो आ त पो हिते छो बिठो ही पट्टी न टटन गई वनी गिलियो जी त घर में पूरो करे चीज कम एड़ो कंदस जो नाक मरी लट बचे। चाचा साईं तू दिसंदी वराम जो लाश मालकन के ही न मिलंदो। कम एड़ो करे इंदो दे ये नाक बचंदो ए लटन बचंदी। अरे करे देखार कुछ करे देखार गैरत खा कुछ खुदा करे दे करी भाई लगे कोन थो मुके यो धमाको जल्द बुधन दे जनाब वराम के सा कदे में माफ कोन कंदा थे जल्द लेटर भेजदा सी सिर्फ वराम बाजो खौफ खत्म करे दींदा सी दुनार वाली बंदूक वराम के तो उन वक्त ही मारण घुरजा जदे यो सुल्तान वारन जी भेण खणी निकतो सुल्तान वारन दरगुजर कयो ऐं उन जो नतीजो अॼु असां ॾिसूं था। पर मां दरगुजर न कंदुसि छो त जेसि ताईं इहो वरियाम जहिड़ो हूंदो न तेसि ताईं इहो मुंहिंजे लाइ मसला पैदा कंदो। इहो हिकु न ॿिए ॾींहुं दर ते बीठो हूंदो। जेकॾहिं मूंखे हिननि मसलनि खां बचणो आहे न त इन वरियाम खे मारणो ई पवंदो। अरे इहो ई तो चाहियां थो पाण मथां जेको दाग लॻो आहे हुनखे धोई छॾ ऐं हाणे न छोरे वरियाम खे ज़िंदा न छॾिजां गुलाम न छॾिजां ज़िंदा। चाचा साईं कहिड़ा तूं सूर चा गई तोखां वधीक मुंहिंजे हिन दिलि में बाहि भरी पई आहे। जेसि ताईं हिन वरियाम खे उफट न मारींदसि न तेसि ताईं हिन दिलि खे सुकून न मिलंदो। चाचा साईं इन मुंहिंजी इज़त में अखियूं विधियो न सुल्तान वांगुरु मां दरगुजर कोन कंदसि अखियूं कढी छॾींदोसि आसे। वरियाम जी इज़त जा ढुक न पीअंदमि न जेसि ताईं तेसि ताईं सुख जो साह कोन खणंदुसि। वराम के इगड़न जो गुडो कदे में न समझजो वो एतरो आसानी सां वठ कदे में न दींदो। वरियाम एरो को ठाउ को न आहे जो असां खां बची वेंदो। कार को हुकुम कयो असां गॾिजी वञी वरियाम खे लेटाए ईंदासीं। वरियाम जे लाइ मां खोड़ की तयार कयां थो अहिड़ो अची हुन में फासंदो जो निकिरण जी जॻह ई न मिलंदसि। भगालू लैला लालू जिन जलाली कमन कवाली हल पुट हवाली। अरे दी इसी कौन दी फकीर बैठो आ भनी न गाटो। फकीर बैठो आहे छा निकरी आयो कमरे खां ॿाहिरि। कमरे मां ॿाहिरि भजी आयो आ तॾहिं तो उनखे मां ॻोल्हियां पियो। मुर्शिद साईं फकीर साईं खां पुछो त सही छो जी मुंहिंजे पोयां पियो आहे मुंहिंजी पचर छो नथो छॾे। जॾहिं पाठ कंदीअ तॾहिं त मां फकीर खां पुछंदुसि न। मां माठ कई फकीर साईं मां माठ कई तव्हां फकीर खां पुछो मां माठ कई। फकीर साईं तूं भला हितां कॾहिं वेंदे हुन वेंदे छो फकीर हिन माई तुंहिंजो कहिड़ो ॾोह कयो आहे हिन तुंहिंजा बच्चा लता ॾियनि। कसम सां मुर्शिद साईं मोहन अहिड़ा बच्चा कोन्ह लता अड़िया मूंखे ख़बर बि न आहे। ख़ामोश मूंखे फकीर सां ॻाल्हाइण ॾे। फकीर ज़िद छॾियो छॾियो ज़िद तव्हांखे घर छॾणो पवंदो। फकीर तोखे ख़बर न आहे ही मुंहिंजी सची मुरीदाणी जो घर आहे। छा तूं हिन माई जो घाटो भञी दे। मूंखे फकीर खां बचा तूं जो बिलो करणो पवंदो। हगालू भगालू लैला लालू जिन जलाली कमन कवाली हल पुट हवाली। मुर्शिद साईं मूंखे फकीर खां बचा मुर्शिद साईं। दानी पेर ढा असुल फकीर हाणे तो अचे तूं जो बिलो करणो पवंदो। हगालू भगालू लैला लालू जिन जलाली कमन कवाली हल पुट हवाली। जानी पटेड़ा चिकन बटर पैदे नहीं ना तो खोड़ मुर्गियों अंब अच्छा चावल असली पेट भरे खाजे। साईं किए भी करे ता बानो बेगम के वठी बन
हाणे मां घणो हुनखे बर्दाश्त न कंदसि। जुलेखा वरी कहिड़ो मसलो थियो आहे जो तूं होश में ई न आहीं? छा थियो आहे? ख़ैर त आहे न? साईं अॼु हुन हालार खे ॾाढी मार बि ॾिनी आहे। हालार खे मारियो थी? पर छो? वो त ज़बरदस्ती करे हुनखे चवे थी त मूंखे मां चो, हुनखे न चो। ठीकु आहे जुलेखा, ठीकु आहे, मां हुनखे सम्झायां थो। बसि साईं वो समझण जी आहे ई कान, कीअं बि करे हुनखे त वापसि वठी वञ। जुलेखा, जुलेखा कुझु सम्झण जी कोशिश कर। साईं मां हाणे कुझु बि ॿुधण नथी चाहियां। हाणे कुझु बि हुन मसलो कयो न, मां सॼी हक़ीक़त हुनखे ॿुधाए छॾींदसि। पोइ जेको थियो हुनखे मुंहुं तूं पाण ॾिजां। हिकु ॻाल्हि त ॿुध जुलेखा। साईं वधीक हाणे मां कुझु बि ॿुधण नथी चाहियां। जुलेखा, जुलेखा। बस ठीकु आहे, ख़ुदा हाफ़िज़। ओहो, केरु सम्झाए हिनखे? हीउ त बानू खां वियल आहे। वरियाम, हाणे तोखे पंहिंजो पूरो ख़्यालु करणो पवंदो, छो त गोराम वारा कंहिं टाइम बि हमलो करे सघनि था। हाँ वरियाम, शेरल सही थो चए, हू अॼुकल्ह तुंहिंजी ताड़ में आहिनि। उन्हनि ते त मुंहिंजी अखी कोन थी ॿुधे, उन्हनि में एतिरो दम ई न आहे जो हू मूंसां झेड़ो कनि। तूं भुलियल आहीं मां साथ, चवंदा आहिनि त ॾोॾीअ खे बि पितो आहे। तूं हुननि जे घर में घिड़ियो आहीं, पोइ तूं छा थो सम्झी त तोखे हू बख़्श कंदा? गोराम सभु कुझु ॼाण खां बावजूद बि वञी सदोरी सां निकाह कयो आहे। पोइ मां साथ मूंखे तूं ई ॿुधा, छा गोराम खे इहा ख़बर न हुई त सदोरी मूंसां मोहबत कंदी आहे? हिन वक़्तु गोराम जो सदोरी सां निकाह पियल आहे। तूं हुनजी निकाह बदल ज़ाल सां मिलण वेंदे, छा हुननि जी ग़ैरत न जाॻंदी? पोइ जेको थियो उनखे मुंहुं ॾींदासीं। वरियाम, इन खां इहो सुठो आहे तूं संतोरी सां मिलण ई छॾे ॾे। न ई तूं हुन सां मिलंदे न ई मसला थींदा। सदोरी त मुंहिंजे रूह में समायल आहे। सदोरी सां न मिलण ऐं सदोरी खे विसारे छॾणु, इहो यार मुंहिंजे वस में न आहे। जेसीं ताईं ज़िंदगी आहे न, तेसीं ताईं मां सदोरी जो पीछो कोन छॾींदुसि। बाक़ी शरल जेकॾहिं मौत अची वियो न, कोई मयार न आहे। भला दे त ख़बर जोड़े भला इन घर जो कोई कान थी करे, पिणस जे दर ते किरी पई आहे त ख़ैर। हुनजो कहिड़ो ॾोह आहे? हिते तव्हां मूंखे ई भॼण जहिड़ो करे छॾियो आहे। मां त इहो थो सोचां त मां बि करे शहर हलियो वञा। पुट पिणे बि इहो ई चाहे थो त तूं शहर हलियो वञ। पोयां न हिनखे केरु रोकण वारो हुजे, न ही को टोकण वारो हुजेसि। बाबा ॾे त ख़बर, हिकिड़ी ॻाल्हि ॿुधाए, हिन उमिरि में तूं शादी कंदे ठहंदे? बुका त चटो मलूको उन्हे जो शादी कई, बाक़ी मां ॾोह थो कयां। बाबा हाणे ॿियनि जा मिसाल न ॾे, तूं पंहिंजे दिलि ते हथु रखी पाण ॿुधाए, हिन उमिरि में शादी करणु तोखे मुनासिब लॻे थो? मुनासिब लॻे थो न, तॾहिं ॾींहुं राति मुंहिंजी भॼ भॼा लॻी पई आहे। वर खयो तो वतां शादीअ जे लाइ। जेकॾहिं मुनासिब न हुजे हा त पोइ शादीअ लाइ थोरी सोचां। पुट हिनखे जेतिरो रोकींदासीं न ओतिरो ई आकरो थींदो। तंहिं करे चवां थी त हिनखे शादी जी मोकल ॾेई छॾियोसि। कहिड़ी आहे जेका हिन सां पढ़ण बि? अम्मा उहा मूंखे बि ख़बर आहे त हिन सां शादी करण लाइ का बि राज़ी कोन थींदी, ऐं न ई वरी को हिनखे संग मिलंदो। पर पोइ बि बाबा असांखे सॼे ॻोठ में बदनाम कंदो रहंदो। इन जे करे थो चवां त हिन ज़िद तां लही वञे। हाणे तूं थो चई त संग कोन मिलंदो। अड़े 50 संग मिलंदा मूंखे। ॾिसजो त मां तव्हांखे डबल शादी करे ॾेखारींदुसि। बच्चो तूं त 4 वञी शादियूं कर, असांजे पारां तोखे मोकल आहे। अबा पोइ केतिरा बि पादर खाइनि, तूं विच में न अचिजांसि, पियो भले कुट जे पुछड़ो थिए। अड़े पहिरीं मुंहिंजे विच में कहिड़ो आयो आहे? कहिड़ो मुंहिंजे तरफ़ां कुहाड़ियूं हुयूं अथई माण्हुनि खे? मां ॼाणा मुंहिंजो कमु ॼाणे, तव्हां ॼाणो तव्हांजो कमु ॼाणे। बाक़ी उहो किरहो थो करे, न पंहिंजो ढींगो ढेरी कयो, न मुंहिंजो ढींगो ढेरी कयो। दुआ कयो त इहो किथे असांखे नज़र अची वञे त उते ई कयूंसि हिनखे रत में गाड़ो। मूंखे लॻे थो अञा घर खां ॿाहिरि आहे। शाम थी वई आहे, इहो शाम जो घरो निकिरंदो आहे ऐं हुन होटल ते वञी वेहंदो आहे। काॾे वेंदो? हिते ई वठ कंदासीं। या वरी थी सघे थो त घरां निकितो ई न हुजे, पाणी ॻाल्हाए किथे धिका खाईंदो हूंदो, या त कंहिं होटल ते वेठो हूंदो। जेसि ताईं हिनखे सट को न ईंदो न, रस्त में गाड़ो न थींदो न,
तेस ताईं इहो पयो लामारा ॾींदो। हा त चवां थो सुल्तान वारनि खे ॿुधायूं जीअं सुल्तान वारा तव्हां असां गॾिजी सभु विढ़ूंसि। सुल्तान वारा को मथां लही आया आहिनि छा जो असां हुननि खे इलाज कंदा वठूं? असां को अंधा मंडा न आहियूं जो हुननि खे चवंदासीं। छा सम्झंदा सुल्तान वारा त असां पंहिंजी इज़त जो बि ख़्यालु नथा करे सघूं? वाह वाह जी ॻाल्हि कई। हिन वरियाम लाइ त असां ई काफ़ी आहियूं। बस किथे अची वञे नज़र त कयूंसि हाफ फ्राई। पुट मुबारक हुजई। अॼु पहिरियों ॾींहुं आहे जो घर खां ॿाहिरि ई न निकितो आहे। घर त वेठो आहियां बाबा, पर वॾो बोर थो थियां। चवां थो त वञी ॿाहिरां चकर हणी अचां। न न पुट, हिन वक़्तु ॿाहिरि वञी घिटिन में धिका खाइण जी का बि ज़रूरत न आहे। हीअ निंड बि कान ईंदसि जेसिताईं ॿाहिरां घुमी फिरी न ईंदो। सचो ई चाचा खुद सचो ई। जेसी ताईं ॿाहिरां चकर न हणी अचां न तेसिताईं मूंखे निंड वाकई न ईंदी आहे। अदा ये वक्त रुलण जो ना है। केड़ो कम जो मानो बाहर वनी अजायो धिका खाए? इहा ॻाल्हि हिन दिमाग़ में न वेहनि। जेसिताईं न सॼे ॻोठ जूं घिटियूं न मापींदो न हिनखे सुकून न ईंदो। बाबा कौन थो वञा ॿाहिरि? तूं हाणे बेज़ार न कर, हिन तूं पाण खे बेज़ार कर। पुट अजायो घिटियुनि में रुलण सां माण्हू शक कनि था। इहो ई सम्झंदा न त चोरी कंदो। हिन में पुट तूं पंहिंजी नेकी थो सम्झे? हा बाबा मूंखे कंहिंजी गिला जी या कंहिंजी नेकी जी का बि ज़रूरत न आहे। माण्हू छा चवनि था छा नथा चवनि हुन सां मुंहिंजो छा। मां त पंहिंजे हिसाब सां हलंदुसि। हगालू भगालू लैला लालू जिन जलाली कमन कवाली हल पुत्र हवाली। अल्लाह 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 अल्लाह। चाची आज त वडी स्पीड वधी वई थी। नादान छोकरी, तू असांजी पढ़ाई में खलल थी विझी टरी पासो कर न त बस हम करे छॾी दोसाए। तू मूंखे बसम कने? हां चवां तो टरी पासो कर। तू असांजी पढ़ाई थी विनाई। हाणे छॾ बि छोरी हली तो रुड़ो न कर घणो। मां नथी वञा छा कंदी है? ये नादान छोकरी असांजी पढ़ाई मुकमल करण कोन ॾींदी। हे नथी चाहे त हिन घर मां के बाद जो सायो निकरे। छो त के बाद छॾियल हिन जी आ। हिनखे ॿधी काबू करे पोइ पढ़ाई कबी। आई वसाई जी चाहे मुर्शिद साईं। अॼु पढ़ाई कान थींदी। सुभाणे नानी सियाणी खे घुराइणो आ। पोइ मां तव्हांखे ॿुधाईंदुसि त छा करिणो आ। जी मुर्शिद साईं जेको तव्हांजो हुकुम। हाणे मुंहिंजे आराम जो वक़्तु थी वियो आहे। छोकिरी सुभाणे जेकॾहिं फ़क़ीरनि खां मां तोखे न कुटरायो न त मां बि कामिल फ़क़ीर न आहियां। हगालू भगालू लैला लालू जिन जलाली कमन कवाली हल पुत्र हवाली। हा हा सुञाणा मां तोखे। छोरी मुर्शिद साईं वॾो करामत वारो आहे। न साईं न I got the cash in the bag, stadium packed. Born a rock star in this life, gone live it up on the attack. Baby, I'm bad, I just wanna get caught up in this life. I'm crazy, I'm mad, doing no cap. Only God wants you, better go live it up. Cash in the bag, stadium packed. Baby, I'm bad, baby, I'm bad. I just wanna stay bad, stay mad. Chip on my shoulder cause they treat me like an outcast. I ain't gonna take that, stay back. I'll be swinging hard till the hits come in all caps. I ain't gonna lay back, pray that someone's gonna help me. Ain't nobody like that. I ain't gonna wait, that's all fact. Give me one shot and I'll never get the throne back. I'm sick of being cautious. I'ma go cause some pain, can't stop this. I'ma steal everybody's lane, call it shoplift. Sick of hearing everyone complain when they thoughtless. Taste the pain, it's like candy canes. It makes me go change into a better frame, into a better name. Society's insane, we all live for fame. Yeah. Cash in the bag, stadium packed. Born a rock star in this life, gon' live it up on the attack. Baby, I'm bad, I just wanna get caught up in this life. I'm crazy, I'm mad, do it no cap. Only God wants you, better go live it up. Cash in the bag, stadium packed. Baby, I'm bad, baby, I'm bad. I got the cash in the bag, stadium packed. Born a rock star in this life, gon' live it up on the attack. Baby, I'm bad, I just wanna get caught up in this life. I'm crazy, I'm mad, do it no cap. Only God wants you, better go live it up. Cash in the bag, stadium packed. Baby, I'm bad, baby, I'm bad. Cash in the bag, stadium packed. Born a rock star in this life, gon' live it up. किता वयो दुआ कयो त वरी ॿियो न पहुची वञे। अदी इहो बि शुक्र कर जे हिकु आशिक जे हूंदे ॿियो आशिक न आयो न त वॾो गंद थिए। हा इहा बि ॻाल्हि आहे अदा, न त मसलो थी वञे।
अदा हुन त 3 महीननि लाइ तारे छॾियो। हाणे तव्हां ॿुधायो त छा कयां? बस साईं, तूं ॾंद कढी चो त का ॻाल्हि नाहे, असां इंतज़ार कंदासीं। अदा छोकिरी जे मुंहं ते त चवणो पियो, पर तव्हां त हुनजे मथां ज़ोर रखो आहे न। अरे शादी तुंहिंजी पई थिए, मुंहिंजी कोन पई थिए। जॾहिं तूं उन्हनि खे मोहलत तो ॾीं त मां उन्हनि ते तोड़ छो ॾियां? भले कुझु बि थिए, पर इहो संग अदा गुलू खे कॾहिं बि न मिलंदो। 3 महीना गुज़रंदा वरी चवंदा त असांखे 3 महीननि जी मोहलत ॾियो। गुलू जो तव्हां रिश्तो करे छॾियो, छोकिरी मूंखे ॾेखारियव बि न ऐं न मूंसां सलाह करणु मुनासिब सम्झो। तूं बि अजायो पहिरीं परेशान थी, कहिड़ो भला अदा गुलू खे संग मिले थो। पोइ तव्हां अहिड़ी वाई त न कढ, पैसनि जूं भरियूं ॾेई आहियो। जेकॾहिं संग न मिलियो पोइ त सफ़ा तबाह थी वेंदासीं। असां पंहिंजा पैसा उगाड़ी करे वठंदासीं, उन लाइ तूं परेशान न थी। अबा एतिरा पैसा ॾिना अथव छा? हा मासी, पूरा 10 लख। हाँ 10 लख? इहो शुक्र थियो मल्हार जो मासी खे पूरा पैसा न ॿुधायई। जे पूरा पैसा ॿुधाईंदा न त इन जो हाउ फाटी पिया। छा अञा बि मथे पैसा ॾेई आया आहियो छा? मासी अदा वारा एतिरा पैसा ॾेई आया आहिनि, जेकॾहिं 100 जूं दस्तियूं ठारायूं आहिनि त तूं पूरा पैसा ॻणे बि न सघी आहे। अबा मुल्क में संग ख़त्म थी विया छा जो तव्हां एतिरा पैसा भरे आया आहियो? मुफ्त में संग खोड़ था मिलनि, कोई वठण वारो न आहे। बस दिल जी ॻाल्हि आहे, तूं कोन सम्झंदी। तो कॾहिं इश्क कयो हुजे त तोखे ख़बर पवे। ठहियो हाणे ठहियो, थाप न छोड़ा। थाप में हिन में कहिड़ी ॻाल्हि आहे? सच तो चयो त तोखे जेकॾहिं इश्क जी ठोकर लॻे आहे न त अहिड़ी ॻाल्हि ई कोन करी। मासी जेकॾहिं न तूं छोकिरी ॾिसंदी चवंदी त इहे पैसा बि घटि आहे, अञा पैसा ॾेई तव्हां इहो संग वठी अचो। मज़ा तूं 2 मिंट ते वे चांहि पी त सारंग वारा फोन पिया कर, मां उन्हनि खे बि खणी अचां। ठीकु आहे वरम, पर मोटण जी कजांइ। वरियाम त कोनी, बाक़ी छेरल वेठो आहे। दोसू जहिड़ो तेड़ो मां ॾींहुं न खा, उन्हनि इहो बि तरह जे ॿाहिरों बीठो हुयो। अचो अचो त ॼऊं था सटका, ख़बर पवे त गोहराम गंद कीअं कंदो आहे। खबरदार, ये दुनिया